اے اللہ جتنے لوگ لگے ہوئے ہیں اے اللہ سب کی خدمات کو قبول فرما۔ شہر گلستان بنگلور سے عازمین حج کے مبارک قافلے مقدس سفر کی جانب رواں دواں ہیں، حج بیت اللہ کے لیے روانہ ہو رہے ہیں۔ 5 مئی 2026 سے روانگی کا سلسلہ شروع ہوا ہے جو 21 مئی تک جاری رہے گا۔ اللہ تعالیٰ کے مہمانوں کی روانگی کا یہ منظر اتنا پیارا، اتنا نرالا، اتنا سہانا ہے کہ اسے دیکھنے کے لیے ہزاروں کی تعداد میں لوگ بنگلور کے حج بھون آتے ہیں۔ اس نورانی و روحانی منظر کو دیکھنے کے لیے 2 آنکھیں کافی ثابت نہیں ہوتی، لہٰذا ہر ایک کی یہ کوشش رہتی ہے کہ وہ اپنے موبائل فون میں اس منظر کو قید کرے۔ بہرحال بڑی تعداد میں لوگ ہر دن یہاں پر آ رہے ہیں اور بنگلور کے عالی شان حج بھون کو غور سے دیکھتے ہیں اور یہاں کیے گئے انتظامات، حاجیوں کی خدمت، رضاکاروں کی محنت کو دیکھتے ہیں۔ 4 مئی کی شام ہوئی حج پروازوں کی افتتاحی تقریب میں وزیر اعلیٰ سدرامیا، منسٹر کرشنا بہرے گوڑا، رحیم خان، شیواجی نگر کے ایم ایل اے رضوان ارشد، ایم ایل سی سلیم احمد، نصیر احمد و دیگر اہم شخصیات یہاں آئی ہوئی تھیں۔ تیسرے قافلے کی روانگی کے موقع پر کرناٹک اسمبلی کے اسپیکر یو ٹی خادر یہاں آئے ہوئے تھے۔ 3 دن قبل یعنی 15 مئی بروز جمعہ منسٹر بی زیڈ ضمیر احمد خان کی آمد کے موقع پر پورے حج بھون میں آپ کا زبردست استقبال کیا گیا۔ ضمیر احمد خان کے ساتھ ہبلی کے ایم ایل اے پرساد ابھیا اور ہندو مذہب کے سوامی جی بھی یہاں آئے ہوئے تھے۔ جیسا کہ آپ سب جانتے ہیں بنگلور کے حج بھون میں منسٹر بی زیڈ ضمیر احمد خان کی جانب سے ٹرانسپورٹ کے انتظامات کے ساتھ یہاں آنے والے تمام لوگوں کے لیے وسیع پیمانے پر، بڑے پیمانے پر لنگر کا انتظام کیا گیا ہے۔ ایم ایل سی بلقیس بانو اور پلکیشی نگر کے ایم ایل اے سی سرینواس بھی یہاں پہنچے اور اس نورانی منظر کو دیکھا۔ یہاں کیے گئے انتظامات پر خوشی اور اطمینان کا اظہار کیا۔ تو دوستو، ہر سال کی طرح اس بار بھی بنگلور کے حج بھون میں قائدین، عمائدین، علماء کرام کی آمد کا سلسلہ جاری ہے۔ کرناٹک ریاستی حج کمیٹی کے چیئرمین ذوالفقار احمد خان ٹیپو یہاں آنے والے لوگوں سے بار بار یہ درخواست کرتے ہیں کہ وہ بھی حج پر جانے کا ارادہ کریں، حج پر جانے کی تمنا اپنے دلوں میں پیدا کریں۔ اللہ پاک ہر مسلمان کو اپنے در پر بلائے اور تمام مسلمانوں کو حج کی سعادت سے سرفراز کرے۔ تو دوستو، اس موقع پر چلیے جانتے ہیں ایم ایل اے سی سرینواس اور بلقیس بانو کے کیا تاثرات ہیں۔ جنوبی ہند نیوز رپورٹ۔ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ। ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಪವಿತ್ರವಾದ ಹಜ್ ಜಾತ್ರೆಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಹಜ್ ಜಾತ್ರೆ ಸಮಿತಿಯಿಂದ ಇವತ್ತು 10ನೇ ಫ್ಲೈಟ್ ಈಗ ತಾನೇ ನಮ್ಮ ಟಿಪ್ಪು ಅವರು ಅಧ್ಯಕ್ಷರು, ನಮ್ಮ ಮುಜಾಹಿದ್ ಭಾಯಿ ಮತ್ತು ಅವರೆಲ್ಲ ಜೊತೆಲಿದ್ದ ಸಂಘಟಕರೆಲ್ಲ ಸೇರಿ ಇವತ್ತು ಬಸ್ಗಳನ್ನ ಈಗ ತಾನೇ ಕಳಿಸ್ಕೊಟ್ವಿ। ಎಲ್ಲರೂ ಸೇಫ್ ಆಗಿ ಆ ದೇವ್ರ ದಯದಿಂದ ಸೇಫ್ ಆಗಿ ಹೋಗಿ ದೇವ್ರ ದರ್ಶನ ಮಾಡಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿ ನಮಗೂ ನಮ್ಮ ದೇಶಕ್ಕೂ ನಮಗಿರೋ ಕುಟುಂಬಕ್ಕೂ ಒಳ್ಳೇದಾಗ್ಲಿ ಅಂತ ಕೇಳ್ಕೊಂಡ್ ಬರ್ತಾರೆ। ಅವರು ಸುಖಕರ ಇರಲಿ ಅಂತ ದೇವರಲ್ಲಿ ನಾನು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತೀನಿ। ನೋಡಿ, ಇವತ್ತು ಹಜ್ ಜಾತ್ರೆಯಲ್ಲಿ ವೆರಿ ವೆಲ್ ಡನ್ ವ್ಯವಸ್ಥೆ। ಅವರು ಇವತ್ತು ಹಜ್ಗೆ ಹೋಗೋರು ಇಲ್ಲಿ ಬಂದ್ಬಿಟ್ಟು ಒಂದು ಸೂಟ್ ಕೇಸ್ ಇಟ್ಬಿಟ್ಟು ಆರಾಮಾಗಿದ್ರೆ ಸೂಟ್ ಕೇಸ್ ಇಂದ ಚೆಕ್ ಇನ್ ಇಂದ ಸೂಟ್ ಕೇಸ್ ಪ್ಯಾಕಿಂಗ್ ಇಂದ ಹಿಡಿದು ಸ್ಟ್ರೈಟ್ ಫ್ಲೈಟ್ಗೆ ಹೋಗುತ್ತೆ। ಇವರು ಆರಾಮಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಬಸ್ ಹತ್ತಿದ್ರೆ ಫ್ಲೈಟ್ ಒಳಗೆ ಕುತ್ಕೊಂತಾರೆ, ಅಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಹಜ್ಜಲ್ಲಿ ಇಳಿತಾರೆ। ಇಂಥ ಸೂಪರ್ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನ ಇವತ್ತು ಹಜ್ ಕಮಿಟಿ ಅವರು ಮಾಡಿದ್ದಾರೆ। ನಾನು ನಂಬರ್ 1 ನಾನು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹಜ್ ಕಮಿಟಿಯ ಟಿಪ್ಪು ಮತ್ತು ಸಂಘಟಕರಿಗೂ ಹಜ್ ಕಮಿಟಿಯವರಿಗೂ ನನ್ನ ಉತ್ಪೂರ್ವಕ ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನ ಸಲ್ಲಿಸ್ತೇನೆ। ಸಲಾಂ ಅಲೈಕಂ। आज मुझे सबसे बड़ी खुशी और मुसरत हो रही है कि मैं आज हज भवन में आज के हाजियां का जो मुसाफिर जा रहे हैं यहाँ से उनको मुबारकबाद देने के लिए आई थी। खुशी इस बात की है कि शिमोगा से ज़्यादा हाजियां आज जा रहे हैं। यहाँ देखने पर ऐसी दिली तमन्ना हर एक को हो जाती है कि हम भी हज को जाएं। इतना मजमुआ बहुत बेहतरीन यहाँ पर सहूलत फराहम किए गए हैं। तमाम बआसानी से
हाजियों के साथ मिल रहे हैं। मैं हाजियों से भी इल्तिजा की थी कि उन्होंने हमारे मुल्क के अमन व अमान के लिए, हमारे कौम व मिल्लत की रहनुमाई के लिए अल्लाह के दरबार में, प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के दरबार में दुआ की गुजारिश की है। अल्लाह उन तमाम के हज को कामयाब करे, पूरे हज के अरकान पूरे करने की उनको तौफीक अता फरमाए। अस्सलाम बीजेड जमीर अहमद की तरफ से लंगर का इंतजाम किया गया है। तकरीबन डेली 30,000 आदमी तक लंगर रहा है। जब से बीजेड जमीर साहब हमारे अखिलती वजीर इज़्ज़त माब वो मिनिस्टर होने के बाद से अपनी तरफ से, अपनी तरफ से, अपने अखराजात की तरफ से यहाँ पर लंगर मुनक़्क़िद किया गया है। रोज़ाना 20 से 25,000 लोगों की तादाद में जो हाजियाँ हैं, उनके साथ जो लोग आए हैं, वो तमाम मिलकर यहाँ पर खाने का इंतज़ाम किया गया है। ये अपने आप में सबसे बड़ी बात है और ये ऐसा नमूना हिंदुस्तान में कहीं भी नहीं है। इस तरह से हमारी हज भवन में हमारे ज़मीर अहमद साहब की तरफ से किया जा रहा है। अल्लाह उनको सवाब जारी इसका ज़रूर देगा, हर परेशानी को उनकी दूर करेगा। मैं तमाम से कौम मिलत से दुआ करती हूँ कि सब मिलकर कौम एकजहती के लिए, प्यार मोहब्बत के लिए, अमन व अमान के लिए हिंदुस्तान में दुआ कीजिए। हमारा लंगर का सिलसिला जो बीजेड जमीर अहमद खान साहब की तरफ से 2016 से चल रहा है, अल्हम्दुलिल्लाह तमाम से गुजारिश करता हूँ कि आप लोग अपने हुज्जाज करम की छोड़े पर सामने लंगर खाने का इंतजाम है, पूरा खाना खा के जाए इंशाअल्लाह। और हमारे यहाँ पे जितने भी छोड़ने हैं, उम्मीद रखता हूँ हज भवन में जो कोई भी आएगा, हमारी ख्वाहिश और तमन्ना ये है कि वो भी हज पे जाए। अब यहाँ जितने भी छोड़ने हैं, आइंदा साल हज को जाने की इरादा और तमन्ना रखिए तो हाथा उठा पूरे अल्हम्दुलिल्लाह। अल्लाह सुब्हानहू व तआला आपके हाथा उठाना कबूल फरमाए। आइंदा साल तुम ना छोड़ने, दूसरे आना, मौलाना के साथ पूरे जोर के साथ मरतबा लब्बैक पढ़ो इंशाअल्लाह। अल्लाह में आपके लब्बैक को कबूल करते हुए आइंदा साल जाने के लिए असबाब पैदा करेगा इंशाअल्लाह। उन सबको भी हज की सआदत नसीब फरमा, उम्मत के हर वर्ग को ये सआदत नसीब फरमा। अल्लाह इसी तरह से हमारे मुल्क में अमन के फैसले फरमा, हमारे मुल्क में अमन के फैसले फरमा, सारे आलम के अंदर अल्लाह अमन के फैसले फरमा। अल्लाह बहुत सारे हजरात यहाँ तमन्नाएं लेकर आए हैं, अलियत के जाए तमन्ना मुरादों को पूरा फरमा कर अल्लाह जिस तरह को चाहता है, जिस तरह को राजी होता है, इसी तरह तमाम अरकान अदा करने की तौफीक अता फरमा। जज़ल्लाहु मुहम्मदन व आलहू कमा तुहिब्बुहु व तर्दा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। सुब्हान रब्बिका रब्बिल इज्जति अम्मा यसिफून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। कबूल फरमा, वुकूफ अरफा को कबूल फरमा, ऐ अल्लाह मुज़दलिफा के क़ियाम को कबूल फरमा, अल्लाह नबी जमात को कबूल फरमा, तवाफ़ ज़ियारत को कबूल फरमा, कुर्बानी को कबूल फरमा, तमाम अरकान को कबूल फरमा, आसान फरमा। इस तरह तू चाहता है अल्लाह तेरे बहुत सारे बंदे बंदियां ऐसे आते हैं जिनको कुछ पढ़ना भी नहीं आता, लेकिन अल्लाह तेरा तू बहुत बड़ा मेहरबान है। जिन हाजियों पे तू कबूल फरमाता है, उन हाजियों के सदक़े से तमाम हाजियों के हज को कबूल फरमा, आसान फरमा।
अल्लाह मुक़द्दस मकामात पर जब ये दुआ करें इस दुआओं में अल्लाह सारी उम्मत का हिस्सा अता फरमा। अल्लाह खास तौर से अल्लाह हमारे लीडर जमीर अहमद साहब, अल्लाह हर दिल अजीज लीडर, अल्लाह कौम की खिदमत करने वाले, कौम की खिदमत का जज्बा रखने वाले, अल्लाह हाजियों की बड़े शौक से खिदमत करते हैं, लंगर का इंतजाम करते हैं, हाजियों को खुश करके भेजते हैं। अल्लाह इसी तरह अल्लाह सरफराज सारे भाई, अल्लाह बहुत सारे ऐसे दिन रात अल्लाह वॉलंटियर या हर तबके में हर शोबे में खिदमत करने वाले दिनों रात अपने काम सरकार की पढ़ता हूँ मैं, बस इसी बात से घर में मेरे राहत होगी। ये सुना है और के चेहरे की ज़ियारत होगी, उनको मुख्तार बनाया है मेरे मौला ने, खुद में बस वही जा सकता है, खुद में बस वही जा सकता है, जिसको हसनैन के बाबा की इजाज़त होगी। नाते सरकार की पढ़ता हूँ मैं, बस इसी बात से घर में मेरे रहमत होगी। खुदा हाफिज, खुदा नासिर, खुदा के तुम हवाले हो। खुदा हाफिज, खुदा नासिर, खुदा के तुम हवाले हो। करेंगे याद हम अक्सर, हमें भी याद कर लेना। जो देखो तुम खुदा का घर, हमें भी याद कर लेना। नसीब फरमा। अल्लाह इन्हें भी जिंदगी में कम से कम एक मरतबा अपने घर पर हाजिरी की तौफीक अता फरमा। अल्लाह आपके लिए मालदारी और गरीबी कोई माना नहीं रखती। अल्लाह आप बुलाने पे आए तो एक गरीब को भी बुला लेते हैं, आप न बुलाने पे आए तो मालदार से मालदार इंसान भी वहाँ पहुँच नहीं पाता। परवरदिगार हर मुसलमान को अपने घर का दीदार नसीब फरमा। मौलाए करीम तक कौम की हिफाजत फरमा। अल्लाह यहाँ के तमाम अरकान की हिफाजत फरमा, यहाँ की जरूरतों को गैब से पूरा फरमा। अल्लाह नजर बद से बचा, अल्लाह शरीरों की शरारत से हिफाजत फरमा। परवरदिगार इस काफिले को कबूल फरमा। अल्लाह इस सफर में आसानी और सहूलतें पैदा फरमा। अल्लाह हमारी इस दुआ को महज अपने फजल करम से रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सच्चे और सफाई में कबूल फरमा। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम। सल्लल्लाहु तआला अला खैरि खल्क़ि मुहम्मद व आलिहि व अस्हाबिहि अजमाइन बिरहमतिका या अरहमर राहिमीन वल्हम्दुलिल्लाह। आज हमारे दरमियान हमारे आज हमारे दरमियान
राइट पीछे ऐसा लब्बैक ला शरीक लक लब्बैक लब्बैक अल्लाहुम्मा लब्बैक लब्बैक ला शरीक लक लब्बैक इन्नल हम्दा वन निअमता लक वल मुल्क ला शरीक लक